जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल अनीश सीजी ब्लॉग में। त संगवारी हो, आप मन कइसे हो? आशा करत हूँ बढ़िया होहू, मस्त होहू। अउ आज हरे तीजा संगवारी हो, तो जम्मो मोर बहन दीदी मन ला तीजा के बहुत बहुत बधाई हे गाड़ा गाड़ा। तो हमन ह ए बोर तरफ आ गे हन संगवारी हो, कांदी भी लुही माँ मन ह और नहाबोन। आज नल नी चलत हे घर में, यहाँ पाइप फूट गे हे कहात हे पूरा बीच गली वाले, तो नल पाइप ह तो ओला पूरा निकाले हे, बनावत हे, लेकिन नी बनिस हे संगवारी हो। और नया पाइप लही तब बनाही, तब जाके दोपहर में नल खुलही, तो पानी नहीं हे, थोड़ा सा भी पिए बर रहिस हे और धोए बर थोड़ा सा बोरिंग ले ला लिए रहे हन। तो नहाए बर करके बोर तरफ आ गे हन, तालाब हे छोटे से पापा मन के, तो वहीं नहा लेबोन। अउ बंदर आहे संगवारी हो, एदे बहुत ज्यादा, तो एदे प्रिंस पापा मन ह भगावत हे, ओदे देख सकथो। बहुत बड़े बड़े बंदर हे, तो भगावत हे मन ह। तो चलो फिर, एक कपड़ा मन लेगे रहते नी घर में। तो चलो फिर बंदर भगाल जाथन संगवारी हो। तो संगवारी हो, पापा हो दे बंदर भगावत हे डब्बा ला बजात बजात। अरे प्रिंस हो कि बेटा खेलहू रे, चलाओ अब पार जाबो, कांदी लूत हे तेढ़ा तोर नानी हा। पथरा में से फेंक के मारे ना बंदर ला, तो वो पूछ ला पूछ तो नहीं बजाए। वो डब्बा नोनी। चला तो हमें कूद के उतरी। आव रे, ए प्रिंस, चला। भयंकर सारा बंदर आहे संगवारी हो, वहा दे पूरा खेत में। त चलो फिर चलथन हमन ह कांदी लुए बर। एक गाड़ी, मोर गाड़ी बनवा हो, तब ले बहुत खराब हो गे हे। 3-4 हजार के खर्चा हे मोर गाड़ी में। अंदर में करे। अंदर में। हाँ, तो माँ आ गे, चलो। ले दे के आवत हे बंदर, ए तरफ से भगाना बंदर, आओ। बहुत भगाया है बाबू बंदर, है ना बाबू? हाँ, भूख को हड्डा भागी। अब पैसा कहाँ रखा है? हाँ, रखे रहा, बाद में खरीदेंगे खउआ, ठीक? चलाओ, आओ। हाँ, चलो। चलो, कांदी लुहू का? कौन लुहू? कांदी लुहू से जात हे। आए भी नहीं रहते हैं संगवारी हो, खेत नल नहीं चलत हे ना ओकर कन। ए दे, बेंदरा भगैया मन हा। कैसे दिखत हे मोर चेहरा हा? काबा? कंघी नी करे हन, न कुछु नहीं। ऐसी हो, मुँह कान नी धो हो, पानी च नहीं रहिस हे। तो चलो फिर संगवारी हो, मैं तो नी लूँ, मोल प्यास लग जाही नहीं ते। पूनम ह नी रहा है उपास। तो चलो फिर जाई हो, एदे कांदी लुए बर आ गे हन, एमन कांदी लुए के शुरू कर ले हे। आ एमन का फुरफुंदी पकड़थो? हाँ। ए दे। नोनी ह बंदर भगात हे। हाँ। मैं तो ए दे खेत संगवारी हो, पापा मन के पूरा ए दे लास्ट नीचे तक हे। तो ए दे धान, माँ ह नींदे के काम घला करत हे। जेमे लइका खेलावत बइठे हो संगवारी हो, रोड में दे खेलत हे तीनों झन गड्ढा। देख के नोनी ल पड़ही। ए तरफ ए दे लुवत हे कांदी, प्लस नींदत हे माँ ह तीरे तीर ले दे। तहां नहाल जाबो। अभी डूबू पानी में ना। अभी डूबू पानी में। ते तो नाना संजाए रहते बंदर भगाए बर। तो एदे माँ अउ पूनम लुवत हे कांदी, साफ मेड़ ह मस्त। तीर तीर ला पानी कहाँ ला आथे वो? ए बाबू ह बइला चरा लेगत हे संगवारी हो एदे। ए, आओ, चलो, आओ करा। कते करा? चलो, का? हमला कांदी जोरे ल नहीं आए। तो संगवारी हा दे, ज्यादा उरकाड़ दिन, थोड़ा सा बाँचे हे, फिर नहाय ल जाबो। लुवत हे कांदी। दिखात हूँ आप मन ला, अच्छा साफ हो गे हे। एदे में कांदी जोरत हूँ, एदे एक ठन में एदे जोर डले हूँ, बांधे ला नहीं आए संगवारी हो, त बांधबो। ये देख सकथो, मस्त साफ हो गे खेत ह। माँ ह राखे रहे हूँ कथे पूनम बा। हाँ, तीजा बाही तहां लुही कहि के। देख कितना मस्त अच्छा से साफ हो गे माँ के मेड़ हा। ये दे पापा मन के धान कितना मस्त हे। ये पूरा ऊपर तक के हे, जेकरा हमन नहाए बर जाबो न अभी, वो सबसे ऊपरी भाग हरे, तो ये खेत ह लास्ट हरे संगवारी। ये माँ लात हे कांदी। एदे नहाए बर जात हन तरिया में अब। एदे माँ बैठ गे, गोड़ हाथ ला माँ के कांदी लुत थक गे हे। और ये दे एक झन दतुन टोरे बर चढ़ गे हे संगवारी हो। आथन त हमन गांव तरफ ना बरस नहीं बनान, हमन दतुन ही बनाथन। ते मस्त हमर पापा मन के नीम के पेड़ हे, तो नीम दतुन तोड़े बर चढ़ गे हे। यही पेड़ चढ़ैया हे संगवारी हो। मैं तो अतिक बड़ पेड़ में घला, अइसन पेड़ चढ़ा चढ़ा एक बार पैर घल टूट गे हे। एका सन रबे ते बदनाम मोर हो जाथे। ए दे नीम के पेड़ हे, मस्त दतुन तोड़त हे, अब प्रिंस ए दे लात हे। तो चलो फिर वीडियो में बने रहू, नहाय ल जाबोन दतुन तोड़ के ना। तो संगवारी हो, जात हन हमन तालाब में नहाए बर। खेत से लगे हुए हे तालाब ह। पूरा पापा मन के खेत पूरा फुलझड़ी ह मर गे हे। एदे म घलो एम कुछ कुछ लगाए, अभी कुछु नहीं हे। तालाब एदे संगवारी हो, पहुँच गे हन। एदे पीपल पेड़ देखो कितना मस्त बड़े हो गे हे। कते ढल नहाबो? कपड़ा ल कहाँ रखूं? ओकरा निकाल के एकरा ई ला। कर। काला? ते पानी टेड़ी न, एदे, ये तरिया के पानी पूरा टेड़ बोल के कही के। ये दे पापा मन के खेत, ये दे तरिया, इहाँ नहाबोन संगवारी हो हमन ह, पे बोर के पानी आए। अरे, बाहर में खड़े रहो। संगवारी हो, धूप में एकदम हालत खराब इंकर सन, एमन तो खा के आए। मोला कैसे तो लगत हे धूप में। तो चलो फिर नहा लेथन और वीडियो ल भी एंड करत हूँ संगवारी हो। वीडियो कैसे लगिस हे, लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर कर देहू, है ना? संगवारी मन हा, माँ पूछत हे कोन हा सब्सक्राइब करथे। तो चलो फिर वीडियो ल एंड करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।